आप बिहार में जानते नहीं कि ना कि चुनाव होके जाता, वह सब फालतू बात होता। बिहार के का वही है पर बात केहू नहीं खे करत, खाली पुरनका बात चलता। लेकिन अब केहू बचा नहीं खे सकत बिहार के, छोड़ दी ओकर चिंता, जितना बा उतने रही। लोग जात जात खेलत रही, खेल दी, मन भर जात खेलला से भात मिल जाई तो खाए दी, जात के भात खात रहे लोग। बाकी ट्रेन पकड़ के दिल्ली, चेन्नई, केरला भागत बा लोग, सारा जाना लोग लदाइल चलल जाता आ लदाइल चलल आवता। बिहार के कुछ चाही ना जी, बस हर गांव में देखिए हमारे को बात विचार भइल बा, हर गांव में एगो रेलवे स्टेशन बना देवे के बा, ताकि लोग दुआरा से निकलो आ गाड़ी पर चढ़ जाओ आ भागल चलल जाओ चेन्नई ले, केरला ले। पहले लोग बम्बई जात रहे, अब केरल तक जाता। बिहार में पढ़ाई लिखाई कौनो गत के बाजी बा, कौन बात के नेता लोग कूदता। लॉ एंड ऑर्डर, लॉ एंड ऑर्डर बात जरूरी, लॉ एंड ऑर्डर हमू बुझता नहीं, लेकिन खाली लॉ एंड ऑर्डर से हो जाई। 20-22 बरस से एक के बतिया सुनता नहीं। ए जी लॉ एंड ऑर्डर के फायदा ना बताई, काहे लोग एडमिशन करावे दिल्ली कोटा भागल जाता, पढ़ाई काहे नहीं के होत। कौनो जिला में जाई बिहार में सूते के बेरा मच्छर उठा ले जाता रसन, भभोर भभोर के हालत खराब कर देता रसन, सुतल जाता। अगरबत्ती जरावता लोग, मोटका मोटका अगरबत्ती, फेफड़ा में कैंसर घुसी नू तो वो बेरा बुझाई, जराई ये बेरा अगरबत्ती रहुआ। आ जाम इतना बाजी की पूछी मत, 2-2 घंटा जाम में लोग लागल बा, खाली हॉर्न पर हॉर्न पी पी बजौले कान फाड़ देता रसन। इलाज के हाल ऐसन बा कि आज के लोग, आजहू लोग दिल्ली भागता, जे वहां रह के इलाज करावता ओकर का हाल बा हम नु जानता नहीं। दुर्गति भइल बा लोग के, इलाज के बाद केहू नहीं के करत, खाली जात के बात करता। पूछे के चाहिए नेता लोग के, भाई काहे इतना खराब बा एकर हाल, इतने काम भइल का 20 साल में, और ही काम नू बताई, कुछ नया ना होई। लोग के काम काहे नहीं के मिलत बिहार में। अगर इतना लॉ एंड ऑर्डर ठीक बा तो काहे बिहार के जनता गरीब बा। सरकारे के नु सर्वे है बिहार के 26% लोग गरीब बा। 6,000 रुपया महीना नहीं के मिलत लोगों के, 6,000 रुपया नहीं के जुड़त। 94 लाख परिवार बाड़े लोग बिहार में, एक महीना में 6,000 रुपया लोग नहीं के कमा पावत। इतना गरीबी बा, ए पर बात कल जा हुजूर, बात करी ना तो सब धान बिला जाई। कोनो गत के नौकरी नहीं खे, कोनो गत के कॉलेज नहीं खे, आ भाषण देता लोग कि बिहार चमक गई बा। डेंटिंग पेंटिंग से पुरान कार नया हो जाला जी। लबरई बोलला से बिहार में बिहान नानू होई, होखे वाला नहीं खे। मछली भात खात रही, मैच देखे के बा, भविष्य में ना, उ ना देखल जाला भविष्य बिहार।